श्रियै नमः ॐ उमायै नमः ॐ भारत्यै नमः ॐ भद्रायै नमः ॐ शर्वाण्यै नमः ॐ विजयायै नमः ॐ जयायै नमः ॐ वाण्यै नमः ॐ सर्वगतायै नमः ॐ गौर्यै नमः ॐ वाराह्यै नमः ॐ कमलप्रियायै नमः ॐ सरस्वत्यै नमः ॐ कमलायै नमः ॐ मायायै नमः ॐ मादङ्ग्यै नमः ॐ अपरायै नमः ॐ